म्यूजिक डायरेक्टर भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो करियातपुर। चढ़ल है जवानी ऐसे करना परेशानी है रे छौड़ा, ये बिजुली के तार तोरा होतो ना बर्दाश्त है रे छौड़ा। तोर जवानी देले हर गवाही रात के, तोर जवानी देले हर गवाही रात के, काहे लेके घुमाही बाबूआन के। तोर जवानी देले हर गवाही रात के, काहे लेके घुमाही बाबूआन के। छौरी कहे दियो बदल तू मान के, काहे लेके घुमाही बाबूआन के। मिक्स बाय रंजीत यादव। ज्यादा बहक में तो तोड़ देबो गोल रे, अपन बतिया पर करे कंट्रोल रे। दिल नहीं देनी छौरी कर देनी बेकार के, काहे खतल कराही तू हमके बरसात के। छौरी हो के ने तू होशियार के, छौरी हो के ने तू होशियार, छौरी हो के ने तू होशियार के, छौरी हो के ने तू होशियार के, छौरी हो के ने तू होशियार गे। छौरी लेके घुमोही बबुआन गे, ताऊ दे नत छौरी हिरान के, काहे लेके घुमोही बबुआन के। ताऊ दे नत छौरी हिरान के, काहे लेके घुमोही बबुआन के, काहे लेके घुमोही बबुआन के। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो करियातपुर। छोड़ दे तू पीछा टाइम हो तो बेकार रे, देखिए के करे पर तो तोरा इंतजार रे। मान के तमान दियो हम तोरे बातिया, कर देनी नहीं हने बेकार तू इज्जतिया। वीडियो न सुन तो तोर बयान के, न सुन तो तोर बयान के। राइटर न सुन तो तोर बयान के, राइटर न सुन तो तोर बयान के। राइटर न सुन तो तोर बयान के, काहे लेके घुमोही बबुआन के। तोरा एप्पल के मोबाइल दे तो किन के, काहे तोड़ देनी शीशा जैसन दिल के। गाँव के न तो छौरी हिरान के, काहे कराही घमंड बबुआन पे, घमंड बाबू। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो करियातपुर।